का की चाय चाय करत अड़ुए हां जो कैसे बोलेलू हो जो समझा ला ले लू चलो का बिनल जाई तब कालू ना धोआई कालू धोआई अभी बिन दे की कड़ा मटी है ठीक ना आ कालू धो दिए चल ठीक है बा रुको ना ए बुची गीत गा के सुनाई तो देखा ताने सब कोई बहुत गीत गा गा के सब करेली काम से रहुआ सुनाई ना तू अपन नैहरवा में भईवा से खाली कबड्डी खेलत रहो की खो खो चल जो समझ हमरा के नहीं खेवत गीत सुनावा हमू जोर जोर गीत कहां से भाई संगे अहेर खेले में तारा फुर्सत मिली तब न ई सब छोड़ी जाई बात ई सब नहीं खे पकड़े अभी बउआ बाड़ू चल गीत सुनावा बउआ बानी हो ना चल गावा त गावा ता ना गाय नरियलावा जे फरेला घावा से ओह पर सुगा मेरड़ा कैसे गाल जाए हम त हमरा के त नहीं खे आवत तू कैसे गावेलू जैसे जैसे गावत है ना तू पीछे पीछे गावा ना ए पूछी ई गाना नहीं खे दोसर छठ नहीं के गाना होला उ गाव ना कि हमरा हाउ चाहिए ये कुल गीत गावाला गलती से सब गीत ना गावे के छठी में से महिमा नहीं खे तारा मालूम ई सब मजाक ना करे के छठ में मजाक थोड़े ना करता ने जो सुनता ने वो ना बोलता ने उजे के लावा जे फरेला घावा धसे ओह पर सुगा मेरड़ा ओह पर सुगा मेरड़ा उजे खबरे जानाई बोया दीता से इने गाय हमरा से नहीं क्यों होई फिर हम बीच में गायब ना तो फिर डिस्टर्ब रवा का हो जाए तो सिखबू कहिया आय आज हम बानी तो तारा के सिखाओ तनी कल ससुरा चल जिन त का अपन भईवा के बोला के का सिखाऊ अच्छा गावा देखो तार फोन आ गइल फोन आ गइल बाजे दऊ का करबू जाय दऊ रह दऊ बहुत से घरे से फोन अरे भईया फोन कइलो है अरे रह दऊ कट गइल छोड़ दा चलो गावो गीतवा उगिए सूरज माला नैयो ना डोले रे कोयलिया बोले हो गईले भोर भिनुसार रे कोयलिया बोले हो गईले भोर भिनुसार उगिए सूरज माला नैयो ना डोले उगिए सूरज माला नैयो ना डोले कोयलिया बोले हो गईले भोर भिनुसार रे कोयलिया बोले हो गईले भोर भिनुसार सुनो ना हां बोले अब ना एकरा के जा तनी धो देबे ठीक आ सुबेरे भोरे धो के आ छता पर पसार दिए आ बैठ के तू दिन भाव गोरी ह ये बुच्ची ई सब तो ठीक है बाड़े लेकिन जो हाउ नहीं खे गावेल पहले गीतिया गावेलू कितना नीक लागला उहे गीतिया गावा ना छठ के तो पारंपरिक गीत सब ते कोई नहीं होखेला तो उ बड़ा नीक लागेला उ शोभा देवेला छठ मैया पर लेकिन ये तो दूसरे लागता हमरा के अइबू नहीं करे चाहे उ वाला गइबू तो हमरा के आ जाई गावे का चाही बसा के बहंगी लचकत जाए बहंगी लचकत जाए बनी ना बाला माझी कहरिया बहंगी घाटे पहुँचाए बहंगी घाटे पहुँचाए 3 दिन से भूखली तिवैया ओह पर चललो न जाए ओह पर चललो न जाए होई ना बाला माझी सहाइया दौरा घाटे पहुँचाए दौरा घाटे पहुँचाए का चाही बसा के बहंगिया बहंगी लचकत जाए बहंगी लचकत
लचकते जा धीरे धीरे तो गावते बड़ू कसई धीरे धीरे सीख आना तो तारा कसई निक निक गारी दे नहीं खे ठीक बा सीखम कोशिश तो देखा ताड़ू के हम कोशिश तो करते बानी सीखेला कि जैसन सोचले रहनी ऐसन भौजी मोर बाड़ू सावर नगोर बाड़ू थोड़ा छोरहर थोड़ा पातर तू तो गोर बाड़ू जोड़ना बेजोड़ बाड़ू बस कर बहुत सुनो ना आप गेहूं रख देते हैं खाना उना बना के ना का सुबह धो दिए चल